हम लोक लिटरेती मोज सकाचा। पाणी जर वे तो पाणीन बी लिटरेती मोज सकाचा। अंतर काटेर छ तो मीटरेती मोज सकाचा, एखादी कपडा छ मीटरेती मोज सकाचा। पण दके सारू कोई मोजमाप छेनी। कारण गोरमाटी केणावट केते, जन्मे आवडा केला आनंद छेनी। हाव नी। आणि मरे आवडा केला दक छे करन कच। आज हमारी याडी समाजी बहिणाबाई आणि वो याडी सारू तम हम गोरमाटी नियमित केता, केते राचा। हा। आणि के बी वाळछा, जेरे घरेमा याडी छ, जेरे घरेमा याडीरो अस्तित्व छ, जीवत छ, ओते लोक वो याडीर किंमत तमेन हमेन कळती रेनी। तम हम गोरमाटी केनताणी वो याडीर किंमत, वो याडी जायरे बाद करते राचा आणि करेवाळ गोरमाटी आज जीवते छ। करन ताणी म सुरुवातीनच केना कुचू, जगेमाई कुणसी कती देव छे, धर्म छेनी। जे याडी बाप छ, ओच घरेमाई देव धर्म छ, एरे व्यतिरिक्त दुसरो कधीच तमेन हमेन काही लाभेनी। करन ताणी कार्यक्रमेन सुरुवात करो छू, वो याडी सारू केणू लागिये। हा। कि आये जन्मेम खालेणू, पिलेणू, रमलेणू, कुदलेणू बाईये। बाईये। आये जन्मेम खालेणू, पिलेणू, रमलेणू, कुदलेणू बाईये। हा। जना हमार भेन कच, खाये जायनी, पिये जायनी, जीवडार भरोसो के जायनी। जन्मेन आय जको मनक्या एक दन खर्चायवाळो, समायवाळो छ। जरूर। तमेन हमेन सेनज मालम छ। हा भिया। पण एकांदी मनक्या कधीतरी अब बेसन खायर दन रच वोर। हाव नी। आणि वसे माईती जना चलो जावच जना समाजे प, ओ कटमाळे प, ओ घराळे जे दक वच, ओ दकेर परिसीमा तम हम लोक माण सकानी। हाव नी। करन ताणी के भ्याव। बोलो सेवालाल महाराज की जय।